राम राम भाई सबनै। मैं एक कहाणी सुणाऊं सूं, जाट जाटणी की, धक्कड़ जाटणी की। सुणियो सब ध्यान लगा के। एक गांव में जाट जाटणी, चंद्रपुर गांव में जाट जाटणी रह्या करै था। तो उनके धोरै एक जमीन को छोटो सो टुकड़ो थो, उनको बड़ो गुजर बसर हो रह्यो थो उस टुकड़े तै। अर लेकिन उनके जाट दंपति के कोई औलाद नहीं थी। औलाद नहीं थी तो भाई उस कारण बहुत दुखी था। फिर लेकिन कई दिनों के बाद उनका एक पुत्र की पारपति होगी, रतन पुत्र पारपत हो गया उनके घर में। तो वो बहुत खुश हो गया। खुश हो गया तो भाई जाट जाटणी अपने उसका पालन पोषण करें। वो धीरे धीरे वो लड़का बड़ा हो गया। बड़ा हो गया तो वो लड़का 5 साल का हो गया। 5 साल का हो गया तो उसकी उम्र बहुत भोली भाली थी, वो दिमाग उसको बहुत भोलो भालो थो, भोलो भालो दिमाग थो। तो भाई जाट जाटणी, जाट कै चिंता होगी, अक लड़को तो भोलापण में सै। तो उसकी माँ उसनै खिलावै, लाड चा करै, उसनै अच्छी अच्छी बात बतावै। तो जाट कै बहुत चिंता लगी रहती कि भाई लड़को तो बहुत भोलो दिमाग को सै, अर दुनिया तो बहुत तेज फरार सै, भोला आदमी को तो कोई उठाए कोनी इस दुनिया में। तो उसनै भाई अपणा चिंता खाई जा रही थी। जाटणी बीमार रहती, बीमार रहती, इस्से कारण उसकै चिंता हो रही थी। अक जाटणी भी बीमार सै अर उम्र भी म्हारी बहुत होगी। कई दिन के बाद वो लड़को होयो बुढ़ापे में, अर इब लड़को तो बहुत दुखी हो जागो, अर इतनो दिमाग कोनी लड़के में। तो उसनै के ज्ञान कर्यो भाई, वा कुछ दिन पाछै भाई वा जाटणी मरगी। जाटणी मरगी तो वा बेटो एकला रह गया। एकला रह गया तो जाट कै और चिंता होगी, और चिंता होगी तो लड़को धीरे धीरे 10 साल को हो गयो। 10 साल को हो गयो तो जाट उसनै कोई सरपंच की, कोई गाम की, कोई भाई बाहर की भीतर की बात बतावै, अपणी समझावै उस लड़के नै, तो उस लड़के कै कोई फर्क नहीं पड़ै। क्यों वो लड़को बहुत अणसमझ थो, उसमें ज्ञान कोनी थो घणो, घणो ज्ञान नहीं थो, तो इस कारण वो भाई बहुत बाप कै भी चिंता थी, अर लड़के कै कोई परवाह ही नहीं थी। वो सिखावै कोई बात है तो वो न्यू कहै, "पिताजी, मन्नै कोई बात मत बतावै, मैं अपने जो भी मेरे में बुद्धि सै उसमें मैं खुश सूं, मन्नै इधर उधर की बात नहीं चाहिए, मैं अपने ईमानदारी तै सूं, ईमानदार रहूंगो अर मैं अपना गुजर कर लूंगो।" तो अच्छी खेती खासी करै वो, अर अच्छो काम करै, खूब लड़को कमावै। तो जाट नै सोची, उम्र तेरी भी होगी, एक मित्र नै कह के अर उस लड़के की शादी करवा दी। शादी करवा दी तो लड़की भी छोटी उम्र की थी, छोटी उम्र की थी, वो भी भोली थी। तो जाट कै और ज्यादा चिंता होगी, इब के करां, लड़की भी भोली आगी, यो भी भोलो सै, तो देखो भाई लड़का को गुजारो किस तरह होगो। तो भाई करती करती जाट भी बीमार रहण लग गयो। कुछ दिन पाछा जाट भी मर गयो। जाट मर गयो तो वो बाप तो गयो अर वो लड़को फिर अकेलो पड़ गयो। अकेलो पड़ गयो तो लोगां नै, लोग बागां नै ला लू के उसका बहुत खर्चो लगवा दियो। छोटो सो हिस्सो जमीन को थो वो भी बिकवा दियो। तो उस लड़के को सुसर भी आ रह्यो थो। सुसर नै सोची, दुनिया तो जमाई तेरे दमाद नै बेच के खागी, इसका तो जमीन को टुकड़ो थो वो भी लगवा दियो, कदे कासण भांडा और ना बिकवा दे। कुछ दिन ताई वो उत्ता डट गयो, उसको सुसरो डट गयो। तो भाई बोलो सोलो अपने उधर उधर की बात बतावै, उसका बाप की भूल गेर लड़का कै आपका जमाई धोरै डट गयो। भाई बेटा कोई बात नहीं, मैं भी तेरो बाप सूं। उन इधर उधर की बात बतावै, बहलावै फुसलावै, उसका भूल गेर है। भूल गेर है तो वा उसकी लड़की बड़ी नागी थी, उसको दुखदाई नाम थो, तो बहुत दुख देण आली थी, वा किसे नै सुख देण आली नहीं थी। लड़की नै तो अपणे रोला रबदा तै काम आच्छो लाग्गै। तो वा आपके पिताजी नै बोली एक दिन कि इतना दिन हो गया तू बेटी कै रुक रह्यो, तू अपणे घर ही क्यों जान, क्यों रुक रह्यो सै उरै, इतना दिन तेरो उरै ठहरणो बेटी कै ठीक कोनी। तो बाप कै या बात भाई दिल पर लाग गई, बाप डगर गयो, डगर गयो बाप तो गलत उसनै के ज्ञान कर्यो भाई वो हुआ तो के मैं तो बाप तै ब्याह कर दी, और वो बाप भी डगर गयो, तो उसका तो और खुला पर्दा हो गया। वा तो उसनै अपणा आदमी के साथ लड़न लागी, झगड़न लागी, रोला करण लागी, रोज रोज उठदी, रोज गुड़ाई मचावै, रोज गुड़ाई मचावै। रोज उसनै तो 20-30 गाली ना सुणा दे, ना कुछ कर ले, इतना उसका कोई असर नहीं पड़ै, कोई असर नहीं पड़ै। तो भाई अड़ोसी पड़ोसी आवैं, उननै भी बाकी मन ही समझै, उननै भी गाली गुली देण लाग गया। उनका गैल जूता लेके गैल हो ले। तो भाई वह भी डरण लग गया, डरण लग गया तो गाम में तो बड़ो आतंक फैल गयो इसको, तो बाहर गाम में भी आतंक फैल गयो। तो वा तो भाई सब दूर हो गया, उससे कोई धोरै नहीं आवे। तो वा अपना आदमी साथ रोज लड़े, झगड़े, झगड़े, वह झगड़े, उसका तो लेर जूता मारे, उठदी जूता मारे, उठदी उसका जूता मारे। बेचारो घबरा गयो, घबरा गयो तो कितनी मार खा, क्यों बोली तू काम करे अर कमा की ल्या, वा तो अपना अच्छो खाणो चाहवे, अच्छो पहरणो चाहवे, अच्छो गहणो पहरणो चाहवे अर अच्छे खुशी खुशी ते रहणो चाहवे। अर उसने वा तो टिकणा ना दे। उसने सोची ये तो अच्छी परेशानी हुई, माँ मरगी, बाप मर गयो, अर या तो बहुत कलाकारी। वो सुसरो थो इतना, वा थोड़ी घणी डरी, पाछा वा क्या डरे थी। तो भाई वा तो उठदी ले उसका जूता मारण लग गया। वो तो बेचारो डर डर को मार्यो, अर वो तो एक दिन घर ते छोड़ के घर ना लिकड़ गयो। लिकड़्यो लिकड़्यो एक जाके भाई वो चाल्यो चाल्यो एक सेठ के पहुंच गयो। सेठ के पहुंच गयो, सेठ की दुकान आगे जाके बैठ गयो। सेठ ने बोल्या, भाई कौन सै तू, कित तै आयो सै, के नाम सै तेरो, के काम सै, उरे क्यों बैठ्यो सै? बोल्यो, सेठ मन्ने तो कोई नौकरी की तलाश सै, अर मैं थके हुए हारे हुए आयो सूं, अर मन्ने भूख भी लाग रही सै। सेठ बोल्यो, ठीक सै भाई, बैठ जा, नौकरी में रख लूंगा तन्ने। बोले, के लेगो? कह, आपकी मर्जी, तन्ने अच्छो लागे उसो दे दिए। बोले, ठीक सै, रह जा। सेठ भी बड़ो लालची थो, लुट्टू थो आदमियां ने, फ्री में काम कराऊ चाहे थो। उसने भाई अपना बोले, तन्ने मैं दूंगा 100 रुपया रोज का, अर रोटी दूंगा। बोले, ठीक सै, तो दे दिए। उन सोची थे, उन जूता तो ये रोटी 100 रुपया भी अच्छा, जूता तो मार तो ना पड़ेगी। तो सेठ अपना रात ने बचे कुछ रात को भोजन उसने दे दे, कोई दिन को रात ने दे, रात को दिन में दे, अर 100 रुपया रोज का दे। उस धोरै दिन भर, दिन भर काम करवावे, तो बेचारो बहुत दुखी हो गयो। दुखी हो गयो तो इन्ने वा दुखदाई सै, उसने तो अपना लड़न झगड़न की आदत थी, उसने तो अपनो राह लिकाड़ लियो भाई। उसने लड़े बिना, झगड़े बिना, जूता मारे बिना उसको दिन नहीं जात हो। उसने के कहन कर्यो, उठदी अर आपको आदमी सोया करदो उस खाट के पाए पर, रोज 5-10 जूता मार दे, उठदी 5-10 जूता मार दे, 5-10 गाल बक दे, तो उसका शांति हो जा, वा डट जा, और कोई उसका आवे नहीं, कोई जा नहीं, वा रोज यो एक काम करे। तो उस खाट के नीचे एक हांडी दब रही थी भूत की। उसके बाप ने किते भाई जंगल में जाके वो झोपड़ी घाली थी खेत में, अर उसके नीचे कोई हांडी दाब्योड़ी थी। वा हांडी खाट के पाए के नीचे थी, वा मारे जूता अर वा भूत का चोट लागे, मारे जूता अर भूत का चोट लागे। भूत ने अच्छी परेशानी होगी, अक या तो अच्छी मार गेरे सै, वो तो अच्छो भाज्यो, ये जूता तेरे पर पड़े सै। तो एक दिन भाई उसने वा कितना जूता ओटे वा खाट, वा धड़ाधड़, धड़ाधड़ खाट का पाए लेर पटके, लेर पटके, वा भूत की तो हांडी फूट गई। हांडी फूट गई तो भूत तो अपना भाज गयो पंडो छुटा के, भाज गयो। तो उसने सोची, यो के लिकड़ की भाज्यो, वा डरे क्यां थी, वा तो धक्कड़ थी, डरण आली कोन थी। वो जाके ना अर उस बाणिये के आगे जाके वो भूत डट गयो, जित वो तो उठे भूत पहुंच गयो। पहुंच गयो तो बोले, भाई तू तो भोला आ गयो, तू तो भोला आ गयो, अर मन्ने तू छोड़ आयो, अर मैं तो, बोले, तेरी मार मेरे ऊपर पड़े। जन्नी बोले, भाई मैं के करूं? बोले, तू कित्थों उठे? के मेरे तो तेरे बाप ने झोपड़ी घाल राखी थी, अर खाट घाल राखी थी, खाट के पाए नीचे मेरी हांडी थी, अर मैं राजकुआर में प्रवेश थो एक राजा का, मैं उसने मैं काढ़ दियो एक ने, देखे, फिर मैं तो आके नर हांडी वा तेरे पाए नीचे आगी, मैं तो उत्ते दब रह्यो थो कई दिन को। आज उसने वा तो मेरे, तू तो आयो उस दिन की मेरे पर मार गेरे सै, अर मैं तो डर को मार्यो, उसके मार को मारो भाज आयो। बोले, भाई तू के सोचे सै, मैं सुखी सूं, मेरे धोरे ये सेठ निरो काम करावे सै, ना मन्ने इतनी तनखा दे, मैं तो अपना भूखो सुखो रहूं सूं, आधो तो आधो बास्यो दे सै, आधो तातो दे सै, मैं तो अपना भाई मार तै डरदो उरे बैठ्यो सूं। बोले, तू न्यू ज्ञान कर, इस तै तो मैं तन्ने पंडो छुटा दूंगो तेरो, अर तेरो सारो पैसो दिवा दूंगो। फिर मैं कहूंगो उस ढाल तन्ने बोलणो पड़ेगो। बोल्यो, ठीक सै। के मैं बड़ूंगो इसके लड़के में, अर तू आण के न्यू कह दिए, भाई मैं भी किम थोड़ा घणा मंत्र जाणू सूं, सेठ तो जाब तो करवाओगा आपका लड़के को। बोल्यो, ठीक सै। वो जाके लड़के में प्रवेश हो गयो, प्रवेश हो गयो तो लड़को तो पड़ गयो, पड़र उठर, पड़र उठर। बोले, भाई लड़के के के हो गयो? सेठ स्याणो बहुत थो। बोले, भाई इसमें तो कोई भूत प्रेत आ गयो, स्याणा सेवड़ा ल्यावे, कोई किस्सा तो वो असर कोन पड़े, कोई असर नहीं करे। फिर वो भोळो बोल्यो, भाई थोड़ी घणी मैं भी जाणू सूं मंत्र संतर, मैं भी कोई देख ल्यूं इसका लगा के न, जै लाग ज्या तो। बोले, भाई इतणा आण्यान की देख गया, चल्या गया, कर गया, ते उन तै ना होए तो तू भी देख ले, तेरी कोशिश करके तो देख ले, कोशिश में के लागै सै? तो वो बोल्यो, अक्कड़ बक्कड़ भागड़, अक्कड़ बक्कड़ भूत भागड़, अक्कड़ बक्कड़ भूत भागड़। तो उसने तो भाजणो थो ए, भाजणो थो, तो वो बोल्यो छोरे में, छोरे में बोल्यो के इस भाज ज्यांगो फेर, लेकिन मैं कहूँगो वो काम करणो पड़ेगो। सेठ बोल्यो के मैं करवा ले, फेर मेरे छोरो पंडो छोड़ दे। बोले, जो यो भोळो जाट लाग रह्यो सै तेरे, इसकी तनख्वाह दे दे पूरी, जितनी हो सै उतनी इसकी तनख्वाह दे, जिस दिन तै लाग गयो थो उस दिन तै इसकी तनख्वाह दे। हाँ, तो मैं जा सकूँ सूं, नहीं तो टाल। अर फेर उस भोळा आगे बता दी थी, मैं तो उस्से राजकुमार के जाऊंगो अर अपणे मन चाही काम करूंगो उठे, मन चाही के ढाळ खाऊंगो, मन चाही रहूंगो। बोले, रे क्यों किसे नै तंग करे, किते परे सी डगर जा। बोले, परे सी कोन जाऊं, उत्ते जाऊंगो, अर जै तू आ गयो मेरे स्यामी, तो बोले, तन्ने बीच ते पाड़ दूंगो, तेरा टुकड़ा टुकड़ा कर दूंगा, जै तू आ गयो तो। अर ना तो मैं तन्ने के मने को, तू चाहे तेरे घर ही जा, चाहे तू उरे कमा, तेरी तनख्वाह दे ही दूंगा। तो वो तो लिकड़ के ना, अर जाके राजकुमार के जाके चल्यो गयो। राजकुमार में बड़ गयो, राजा का राजकुमार में जाके, वाए मनमानी करे, वाए वा करे। राजा ने सोची, यो तो इतना दिन तक कित जा रहे थे, यो तो आज फेर आ गयो इसका में, फेर आ गयो तो और मुश्किल होगी। और ल्यावे स्याणा सेवड़ा ल्यावे, सब ते करवावे, फेर वो तो किस्से ते भी प्रबंध कोनी बना उसको। फेर वा बात पूछदी पूछदी उस सेठ धोरै बात आगी, सेठ कन बात आगी, तो सेठ बोले, भाई मेरा एक नौकर रह सै, जै इस ते भी किमे फर्क पड़ जा तो ले जाओ, इसने मेरे लड़के को तो भाई काढ दियो थो भूत, अर ठीक कर दियो थो मेरे तो लड़को, अर जब यो तेरे को भी कर दे तो इसने ले जा। तो भाई वो ले गयो, ले गयो तो जाके ना उन सोची तू स्यामी जागो, तो यो फेर तने न्यू कहेगो तू क्यों आयो सै, अर मैं तेरा टुकड़ा बना दूंगो, तो वा भी मुश्किल होगी। तो उसने अपना बाल खिंडा लिया अर बावलो बन गयो अर रेत माटी लगा ली अर पसीने में पसीना हो गयो अर हाथ में ले लियो जूतो, जूतो हाथ में ले लियो तो आयो राजकुमार का लड़का का आगे। आंदे भूत बोले, तू क्यों आयो सै, मैं तने नाट्यो थो, अब तू मेरे स्यामी ना आ जाइए, इब मैं तेरा टुकड़ा टुकड़ा करूंगा। बोले, भाई तू मन्ने किमे करे, मन्ने तो घरआली मेरे धोरै आगी, अर मेरे तो मार मार जूत, मार मार जूत, मेरी तो या हालत कर दी, बाल पाड़ गेर्या, अर मेरे या हालत उसने कर दी। अर बोली, वो भूत कित सै उसने टुआ, वो भूत ने टोऊंगी, अर भूत ने छोड़ूं नहीं मैं। मैं, वो तो ये जूतो मेरे बगा के मारियो, जूतो ठा के मैं तेरे धोरै आ गयो, अर बा तो गैल गैल आवण लाग रही सै, मेरे गैल हो रही सै। भूत ने सोचे, आच्छी मुश्किल होगी, इब वा और गैल पड़ेगी, अर इब ये पड़ गयो थो, अर तू तो पंडो छुटा की भाज ले तो ठीक रह। उसने भोळो बोले, भाई मैं तो यो चाल्यो या ले, को तने बोलूं न को बात न, तू जाणा, अर इब वा जाणा, मेरा घरआली बस दुख देई आवण लाग रही सै गैल ते। अर मैं तो मुश्किल तै बच के आया सूं, मैं तो यो चाल्यो। इतणा भूत ने सोची, कदे दुखदाई उरे पहुंच जा ना, तेरा मार मारया कर दी, इब तेरा बाप फेर मार मारेगी, बा तो डरण आली सै कोनी। भूत तो अपणा लिकड़ के राजकुमार में तो वो जा, वो जा, वो जा, जा तो चले गयो। इन्ने बा दुखदाई थी भाई, बा बहुत दुखी होगी। गैल को सौदो थो वो समझ गयो, खा पी लियो, इब कित तै आवे। तो भाई बा थोड़ो घणो अपणा कमावण लागी, कमावण लागी तो वो इतनो कमाओ, उसको गुजारो मुश्किल तो हुआ है, मुश्किल तो हुआ है। तो उसने आपका घरआला ने बा याद करण लागी, भगवान ने उसमें थोड़ी घणी बुद्धि दे दी, अक इब मेरा घरआलो किते मन्ने मिल गया ना, तो मैं उसके साथ कदे तो बुराई नहीं करूं, कदे उसका जूता नहीं मारूं, अर सुथरी ढाळ उसने रोटी दूंगी, सुथरी ढाळ मैं रहूंगी, सुथरी ढाळ मैं उसने राखूंगी। जब मन्ने इब किते मिल गया तो न्यू कह के अर वा घरआला ने टोहण चाल पड़ी। चाल पड़ी तो आगे तो वो घरआला आवै थो, इन्ने तो वा जाती, वो तो देख के दुखदाई ने भाज लियो। अक भाई या तो आगी, सच में आगी, तू तो उई करे तो भूत साथे, अर या तो या आगी, इब के करे, इस ते पंडो क्यूकर छुटावेगो, इस ते अच्छे तो इस राजा के नौकरी कर ले। राजा ने तो जाणू न्यू ओटी थी भाई, जब मेरा भूत काढ देगो छोरे को, तो तने मुंह मांगी रकम दूंगो, अर के मैं लेगो वो ए तने दूंगो, तो तू तो राजा के रह जा तो बढ़िया सै। फेर वा हाथ जोड़ की बोली, आज पाछे मैं के मैं नहीं कहूंगी तने, अर मैं भी समझगी, अर अपणा घरी आराम ते खुशी खुशी के साथ रहवांगा। दुखदाई के समझ में बात आगी, अर वो लड़को बेचारो भोलो भालो थो, ये दुख पा लियो थो, किमे धन उसने पूरी तनख्वाह दे दी, किमे राजा ने इनाम दे दिया, अपना ठाठ बाट ते बढ़िया घर बना लियो, बढ़िया ढाल रहण लग गया। अर भाई, या कहाणी सै बहुत जमाने की, पहल की, किसे गाम की सच्ची घटना सै, मन्ने तो थारे धोरै पेश कर दी। इब देखो, तम देखो, थारी मर्जी भाई, अच्छी लगे तो कमेंट कर दियो, लिख के बता दियो। धक्कड़ जाटणी की बात। राम राम भाई, सबने राम राम।